चाहते नहीं खा कि हमनी के शादी के बाद आगे बढ़ो? हम नहीं की चाहत। पहले तो क्रिया खा कि आज के बाद केहू से लड़ाई झगड़ा ना करबा। ठीक बा, हम केहू से लड़ाई झगड़ा ना कर। ऐसे ना, हमार क्रिया खा के कह कि अब लड़ाई झगड़ा ना करबा। ठीक बा, तोहार क्रिया, हम केहू से लड़ाई ना करब, लेकिन तोहर मामा ठरकी बा तब बा। हम मामला के जितना सुलझावे की कोशिश करता नहीं, तू उतने बिगाड़े पे तुलल बाड़ा। हम बिगाड़े पे तुलल बानी? और ना तका कबो कबो तो हमरा लागेला कि मम्मी एकदम सही कहेली। एगो गुंडा के गुंडागर्दी कबो ना जाला। वाह वाह रे तोहर माई, उ तो तेरा मामा के देख के ही समझ में आ गए कि तोहर खानदान कितना उच्च विचार के बा। अब हमार मुंह मत खोलवावा, बहुत बोला तारू। एक से बढ़ के एक रिश्ता आ रहल बा हमरा खातिर, लेकिन हम इतना बड़ पागल बानी कि तोरा जैसन गुंडा के चक्कर में पड़ल बानी। हम गुंडा हई? तो हाँ, हम हई गुंडा। तो अपना माई से कह देना कि अपना पसंद का लड़का देख के तोहर बियाह कर दे। हाँ तो करिए ले। तो कहला ना के रोक ले तो के तो हमके ना मिलबू ना तो मर ना जाई। ना मरबा तो ठीक बा, अब जी ला हमरा बिना। ऐसे ही घर से परेशान बात भी, अब का बताई।